म्हारी गां उल्टी ल्या के दे देगी। क्यों ल्या के दे देगी? बेटी। भैंस भूस ल्याण की तो बात कोनी करे, गां ल्या के उल्टी दे देगी। मेरी बात सुण तू, गुस्सा ना होए। एक तो तन्ने काम इसा ए कर दिया, गां बेच दी। के काम कर दिया इसा माँ? पर रोज की रोज ले तीसरे दिन बीमार रह्या करती। थम ए इतरा रह्या करते जाणु तो घर में कोई माणस मर रह्या हो। क्यों भाई? तो काम तो सही करया मन्ने बेच के। काम तो उसका हम करा थे, तेरे ते तो ना करवाया हमने। लोट भी लाग गए थे, ठीक है, पेड़ां के ना लाग रहे लोट। तो नोट तू लेके आवे थे? हाँ। ले आऊं सूं। दोनों ना लड़ो, दुनिया तमाशे देखे बाहर। शर्म कर ल्यो किमे थोड़ी घणी, दोनों जणी एक सी होगी थम तो। अर तू न्यू बता, तन्ने किसे तै पूछी घर में, अक मैं गां ने बेचूं सूं? ना, मन्ने रोंता कई दिन होगा, थम मेरी सुणते ही कोनी, जब लिया है यो पा तो मन्ने। फेर ईब के कर लेगी बेटी, तू गां बेच दी तो? के करूंगी, भैंस ले आवांगी माँ। भैंस ले आओगी? और? अच्छा, वा गौ माता तो घर तै तन्ने काढ दी, अर ईब भैंस ले आओगी या? अर मेरी माँ ने बाळकां की ढाळ करी थी वा। तेरे बाळक ने कोई बेच दे तन्नू? ये सुणती सुणती बहुत घणा दिन होगा मन्ने। चुप रह्या कर, या तो बात बोल्या ही मत करया करे। अरे गाय गई, बात खत्म, क्यों रो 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 कर राखी है? ठीक सै बेटी, तू कोन समझे इस बात ने। ए माँ, मैं तो घेर मां सी आई सूं, बैठ जाण दे थोड़ी देर। हाँ। चल, इके के मुंह लागे, चल तू। छोरी, तू घणी मत बोल ले। माँ बेटी को इतना बोलणो अच्छो कोनी रे। बस तू भी चुप हो जा बेटी, घणी ना बोलो। बाहर ना लोग तमाशे देखें गली में खड़ी। वा बोलण लाग रही, उसने ना समझाती, मन्ने कहण लाग रही। देख लेगा ही ना। की भी जमा आसंग सी कोनी, बेरा ना, ना चरदी आज ना बात। के हो रहा इसका भी? चरदी ने पींदी ने गा। के हो गया? आपे आप बड़बड़ावे है। के बड़बड़ाऊं हूँ, आगे था मैं। मैं तो आण के वो पाणी लाग गया था, फेर न्यू हम चाल घर आ गया। हाँ जी, दे तो पूछूं हम खानो। तू क्यों बरड़ाण लागी है? के बरड़ाऊं हूँ? आज वा गा की आसंग कोनी जमा ए, ना चरे, ना पीवे, नुए उमणी धुमणी सी हो रही। क्यों, के हो गया? के बेरा? ठंड ठंड तो ना लागी है? मन्ने तो नुए लागे है, रात ने खुला गई थी वा, ठंड ए लागी दिखे मन्ने। सैनी, एक बात बताऊं तन्ने, या गां है ना, अपन छोटी बाछी पाली थी, इसकी माँ भी बहुत बढ़िया थी, और उसकी माँ भी न्यू समझ ले, अपनी या परंपरा चल रही है, गऊ बिना अपन सरे कोनी, और मैं न्यू कहूं मेरी खाट उड़े घाल दिया कर। हाँ, या बात थम ठीक कहो हो। राहुल आण दे, उड़े एक कमरा और घलवा लेंगे, और फिर मैं भी उड़े रहण लाग जाऊंगी। और के सैनी, तन्ने बताई है ना, गां का तकलीफ सै, न्यू समझ ले, मेरे तो बेचैनी हो रही है, न्यू, मतलब, जी हाँ कोन टिकदा। ऐसा जी करे, गां ने जाए संभाल ले। बेचैनी के, मन्ने दिखी कोनी, वा खुला रही थी, मेरा तो जमा काळजा सा लिकड़ गया एकदम। तू काळजा तो लिकड़े जा है, एक बात अनबोल धन सै, यो के बोल सके बेचारा? और या ए तो सै, मन्ने तो जिसा जाके हाथ लगाया ने, न्यू आंसू गिरण लागे उसके टसर टसर। बहुत जी बळ्या मेरा तो देख के। बात बता रहा हूँ, गऊ का है ना, बहुत समझदार हो है। मन्ने कई वो पहला बुढ़ड़ा गैल देख्या है, इब तो बळद बळद जोड़दे कोनी आपे, बळद जोड़्या करदे ने, बळद जोड़ के म्हारला बाबू अर गाड़ी में सो जाया करता, खेत में जाए डट्या करता। इतना समझदार हो गऊ का। तो समझदार तो होए हैं, बोले ना तो के बात सै, सारी समझे सै ये। सारी समझे हैं। अर मेरा दादा मरया ने, इसे गां का जो भाई था ना, बादशाह म्हारा, वो बादशाह इसे गां का था। मेरा दादा मरया उस टाइम ठोडी टेक के ना, अर खोर के ऊपर रोण राख्या, हम पाणी पड़ता देख्या हमने। इतना समझदार है। फिर एक बोले ही कोनी, बाकी सारी समझे हैं ये। और एक बार की बात सै, मेरा दादा का रोळा हो गया था जोड़ के ऊपर। अच्छा। इन्हें, मतलब, अपने कुणबा आळा गैल, तो गां तो चराया करदा, इब तो या एक के राखां, पहले लंगार का लंगार था अपना। पहले गाय राख्या करदे से ना सारी। तो दादा गेर लिया था अड्डा, पड़ गया था नीचे। अच्छा। चारों पां टेक के ऊपर खड़ी होगी, एक भी लठ दादा के ना दे। देख ले इसी गऊ। समझदार देख ले। इस गां की जो बाछी थी ना, वा माँ थी, बहुत बढ़िया थी। मैं न्यू कहूँ इसी, वो तो वा देही छोड़ राखी थी। और देही का मतलब यो है, अगर अपने तो न्यू समझ ले, मैं तो जिस दिन पैदा होया हूँ ना, गऊ देखूँ, गऊ बिना मन्ने कदे सरे है। और जितना गां का दूध अच्छा लगे है ना, इतना क्यां का कोन लगदा। ताऊ ने मैं एक दिन न्यू बोल्या, मखा ताऊ न्यू बता, अक दूध क्यां का अच्छा? न्यू बोल्या, भाई, दूध तो भैंस का अच्छा हो है। मन्ने बोल्या, मखा ताऊ, या के बात करे, आपां गां राखण लारे, गां का के हो फिर? बोल्या, बोला बेटा, गऊ का तो अमृत हो है। मेरे न्यू होगी, मखा के तो ताऊ न्यू कहेगा, भाई, गां का दूध किसा ए कोनी। बे, गां का दूध मिले किसने? हाँ सैनी, या बात तो ठीक है। अरे तो टाइम और बदल गए, नहीं तो पहले गऊ का पुनर का झाड़ा भी लुआया करते। बहुत घणे इलाज हैं गऊ ते तो, कोई समझे तो। फिर इब इनकी कदर कोन्या इतनी। हाँ, इब टाइम सा बदल गया। एक बात और है, किसे स्याणे माणस ने कह रखी थी, बोले, धरती का नाश होगा ना, तो सबतै पहले गऊ जांगी। अर गऊ जाण लाग रही है। जाण लाग रही, दिखण लाग रही है। हाँ, दिखे किसे के घर में गऊ? यो नाश जोड़ा दिखण लाग रहा है। होगा, लोगां समझ में कोनी आ रही या बात। न्यू कहूँ, जब मन्ने किमे दुकान पर तै लेके देणा हो तो वो बता दे, नहीं एक गुड़ की जड़ी लेके ना और गांद दिया। ना, दे के आऊंगी मैं। हाँ। जिदे आई हूँ घरां, फेर माँ थाम भी आगे होगे पाणी लगा के ने। ठीक सै। और जै करनी हो तो डॉक्टर ने बुला ल्यो। ले एक बार मैं गुड़ की डली दे के देख ल्यूं, फेर ना आराम लागेगा तो थम डॉक्टर ने बुला लियो। न्यू कर, तू तो गुड़ की डली दे दे और मैं डॉक्टर ने बुला ल्यूं। ठीक सै। कम से कम पता लाग जा बोली के बेरा। हाँ, न्यू तो न्यू कहा करे, राख की झूठी लाग जा, लागणी हो तो। ले ले तू। ठीक सै, ले आऊं सूं। हाँ। और मैं डॉक्टर ने ले आऊं बुला के। ले आओ। ले। बस, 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 डट जा। कौन है? ले। दाऊ खुआ दे। दाऊ खुआऊं मैं तो रे। तकाजा तो कोनी डटदा इनका। चलो। ले। पड़ी है नीचे। ले। यो भी ले ले। सुणा सुंदरपाल, के ढंग सै? ठीक सै। चल, न्यू ना हांडा थोड़ी, थोड़ा सो। ले, मन्ने दे ना मेरे। चल, ले, ले। हाँ। चल। हाँ, सुणा। ठीक सै। मेरा तो ठीक सै भाई, तेरी के ज्ञान है, बुड़का भर लिया। हाँ, तुम बेच ले गां ने। चंद्रपाल, फालतू बात नहीं करेगा भाई, देख, हैं, या बात नहीं सुहाऊंगा, और सारी बात सुहा जी तेरी, या अच्छी कोन लागे। हाँ। हाँ, गई थी। किसी बात करना रह मेरे तू? अरे भैंस लिया, मेरी भैंस का के करूंगा? मेरी बात सुन, मन्ने तो भाई शुरू तै तन्ने देखा है, अगर मेरे बाबू ने भी गां राखी, मेरे दादा ने भी, अरे या परंपरा मैं तोड़ूं कोनी। भाई, 12 महीने भैंस सै ना दूध देगी, ये 6 महीने में लात मार दे। या सै दूसरे दिन लात मार दो, है ना? या दादा लाई संभाल, देही छोड़ राखी है। आज तो तन्ने या बात कह दी चंद्रपाल, आगे ना कह दी ये बात। तो देही का तो कोई बेच सको ना, कोई वो कर सको। कोई नहीं बेच सका, और आगे यो जिक्र नहीं करना मुंह में। ते या बता दी मन्ने आज। चाहे तू बेशक बुरा मान जी, इसा भाईचारा की जरूरत कोनी मन्ने। मैं तो भला ही कहूँ था भाई, तन्ने अच्छी कोन लागे। ना, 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 ये भला की बात हमने ना तो चाहिए और ना सुण्या करां हम। न्यू कहा है, जिसका घर में काली, उसका रोज रहे दिवाली। ना, हमारे तो वो दिवाली रहे, तन्ने बेरा गऊ माता है, हाँ। शीश देगी। अरे सवेरे एक रोटी तो भी दे हाथ पे गऊ ने। अरे के जुल्म हो गया? अरे के जुल्म हो गया? एक छाबड़ी न्यारे खा और के करे है? अरे 1 किलो घी आओगा भैंस के। मैं तन्ने के कहूँ, एक छाबड़ी न्यार खा है, हाँ। और बदले में दूध दे, और बाछा है तो वाल में जोड़ ले। हो गया, नाटै है। जोड़ ले, और वो बुग्गी में जोड़ ले जी झोटा उसका। ना क्या हाथ जोड़े, तन्ने बेरा है। हाँ। भैंस हो है ना, बूथणी हो है। हकीकत बात, और के, तन्ने बेरा कोनी, तू मेरी बात सुन, चंद्रपाल, उम्र का बड़ा है। अरे न्यू तो सुणी थी, गौ माता गोमती बिला पाडा बाछा गणेश। है। और भैंस रांड भूतणी। चंद्रपाल, जे इतनी अच्छी शिक्षा जाणै है, तो ये बात तन्ने क्यूकर कर दी रे? अरे मैं तो तेरा भला की करूँ था, मैं वहाँ देना रह जाएगा 12 महीने। अच्छा, मेरा देना के चक्कर में गऊ की जाई ने कटवा दूँ? कटवाण की कौन कह सै? और के, और के? बेचण की कह सै, और कोई राख ना, और कोई लेगा, उसका 12 महीने दूध देगी। अरे तो तेरे ढाला सैं ना कई, अब हम तो गाय रखां, गाय रखां, उनको तो फिर मैं रखण लाग रहा, मेरे क्या लागी? अरे मैं तो तेरे भला ही कहूँ था, तेरे समझ में आओ कोनी। ना, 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 ना। हैं? ये मैं बात कोनी तेरी, या वो वाली बात सै, या इसी बात और कदर हमारी लात। अच्छा भाई, हाँ। ठीक सै, तो तेरा मन की करा, तू म्हारी तो मान। करूँगा क्या तो कोनी, मेरी बात सुन, मेरी तो गां पहले बीमार हो रही है, और जे किमे हो गया ना, तो भाई मन्ने मुश्किल हो जाएगी, मैं जाऊँ अपनी गां। बीमार हो रही सै, बोल। हाँ, बस। दवाई दुआंदा हंडी जाएगा। यो पवन है ना, जिद्दी खोर सै, मानने कोनी किसी की। दवाई जा दवाई, मेरा आंट लाग गए सै, मैं भी जाऊँ सूं। हाय माँ, के हो रहा है तेरे? मैं सारा रसोई का काम कर आई, जबकि अड़े ही बैठी है नू लगाया। के बात सै? ए बेटी, के बात सै? अपणे गां की आसंग कोनी। ले, फेर गां की आसंग कोनी तो तू क्यों बुड्ढी सी फुक्या बैठी सै? ए बेटी, गां बिना के है घर में? बहुत शुभ हो है गां। बैठ जा, क्यों खड़ी है? अर के माँ शुभ हो है? निरी डोले है गाल में इसी तो। ओए चिंता में बैठी सूं उसकी, बीमार होगी, बीमार होगी। काट दे इसकी रांद। तमन्ना, आज तो कह दी बेटी या बात, इब पाछे ना कह दी। गां बिना है ना घर में मन्ने किमे ना दिखता। ओहो, इब वा गां म्हारे तै ऊपर को होगी के माँ? अर रही बात, कितने तो रुपये लागे हैं डॉक्टरां ने दिखाण के, अर निरा गोबर गेरना पड़े उसका, पेट चल रहा है। बेटी न्यू हाँ, सही गेर दे है। न्यू कहा। भाभी न्यू क्यां तै बोले, अर माँ ने तो गां तै बहुत लगाव है, जितना अपने बालकां तै। अर बाहर हांडती गां में अर घर में राखण में कोई फर्क कोनी। हैं, डांगरां तै भी किसा लगाव हुया? क्यों भाभी, गां तै लगाव क्यों ना होवे? अर मेरी माँ, माँ ना, दादी अर पड़दादी सब गां राख्या करती अर सब ने इतना लगाव था। वो सै ना, पुराना जमाना था, जा लिया आदम का जमाना, ठीक है। इब तो भैंस ले आवांगे, के धरया गां में, दूध भी इसका पतला अर घी वो इसा पीला पीला, देख के भी जी ना करे खाण का। बेटी, तन्ने कोनी बेरा, गा का दूध निरोगा हो है। Our new कहा करे हैं, गा अर बहू बिना ना घर का आंगण सूना रह जा। ले भाई, कर ल्यो बात निरोग। वा क्यां को निरोग रह सै, वा खुद तो बीमार पड़ी है, हमने और करेगी। कोई बात ना भाभी, अगर तन्ने ना करना तो तू मत करे, हम करण लाग रहे उसका, तेरे ते तो कोनी कहते तू गा का काम कर। फिर बात तो एक ही है, तन्ने काम करया तो और मन्ने करया तो, मैं तो न्यू कहूं सूं उसकी रांद काट द्यो, भैंस ले आवांगे अच्छी सी माँ। बेटी, इसी अशुभ बात ना करया कर तू। अर गाय का दूध कोई लेके भी कोनी जावै, कोई कोई लेके जा है, जिसके घर में कोई बीमारी हो रही हो तो। फिर हमने अर भैंस का सब लेके जावेंगे, निरे रुपया आवेंगे। क्यों देणा है किसे तै दूध? हम अपणे घर खातर राख रहे हैं, बाहर आळां तै कोनी राख रहे। डट जा बेटी, इसकी बात आगी मुंह पे। जो बीमार हो रहा वो लेके जा है ना। हाँ। बीमारी ने काटे ना। अरे तो वा खुद बीमार सै, कोई कोन लेके जा इबे। ए बेटी, उसका दूध में बांस मारे है। ठीक हो जाएगी, ठंड लाग रही सै उसकै, किम्मे ना हो रहा और घणा किम्मे उसकै। तेरे तो बहम हो गया इब। फिर घणा किम्मे ना हो रहा तो क्यों न्यू बैठी सै फिर, बता? के करूं बेटा, मन्ने अच्छी इतनी लागै सै, छोटी सी पाली थी बालकां की ढाल। देख तू, ना माने। कोई बात ना, माँ ने जिस बात में खुशी मिले, मिलण दे, तू क्यों दुखी हो रही है? चुप रह, ठीक, मैं अर माँ बात कर रहे हैं ना। तू ना बोल। के तो माँ तू बेच दिए उसने, ना फिर माँ आप इलाज करना जाणो। बेटी देख, मैं तो ना तो बेचूं, क्योंकि या देई सै, अर ना मैं बेचण दूं। हैं, मैं कद कही सै मैं बेचूंगी? मैं तो इलाज की बात करे थी, अर इब खड़ी हो ले, जै न्यू बैठी दिखागी तो सच्चे उसकी रांद काट दूंगी। ना, कोनी बैठूं, मैं जाऊं हूँ। अर गा के बारे में इसी बात ना करया कर बेटा, मेरा दुख बहुत हो सै। इब गा कै नहीं जा है के? हाँ, एक बार और संभाल आऊंगी। देख तू, क्या तेरा दुखी हो रही सै। गा, तो मन्ने के काम करना गा, एक डोसी को पाड़। भाई, के करण लग गई? किम्मे ना। थम कित जा रहे थे? खेत में था सूं। खेत में? हाँ। हैं, के देखो सो इसमें? इसमें धोण का है, ले। अच्छा। हाँ, थमने एक बात का बेरा है? क्यां का? वा गा बीमार हो रही। गा बीमार सै? ठीक सै, मैं जाऊँ। के? चाल पड़या, गा बीमार सै? ठीक सै, मैं जाऊँ। रोटी कोन खाणी के? रोटी पाछै खाऊंगा, पहला गा ने ठीक करवा ल्यां। एकदम थारे जाते ठीक हो जाएगी वा। माँ दिखाण तो लाग रही डॉक्टर के। डॉक्टर आ रहा है के? रोजे आवे सै डॉक्टर तो। दो-तीन दिन हो गए बीमार होयोड़ी ने, माँ ने बताई आज है। अर के बात सै, थाने गा गा क्यां तै दिखे है सारयां ने? तन्ने बेरा सै, घर की लक्ष्मी हमारी है। फिर हम के हाँ? अरे थाम भी लक्ष्मी हो, लेकिन गौ माता सबतै पहला आया करे। अरे एक रोटी तो मतलब हर घर में लिकड़ै गौ माता के नाम की, तन्ने इस बात का बेरा सै ना? हाँ, तो वा रोटी निकल जा है, गौशाला में चली जा है, पर गा क्यां तै रखो हो, बेच दो इसने, अर इब तो या बीमार भी होगी। या हमारा परंपरा है इस घर में गा राखण की। बोली परंपरा। आज तक होने न्यू लगा ले, कम तै कम भी दादा परदादा। हाँ, सारे। हाँ, मैं समझ गई। पर स्याणा देख, सीधी सी बात सै, मन्ने इसका दूध अच्छा कोनी लागता, अर भैंस ले आवांगे आपां तो, गाय ने बेचांगे। अरे फिर तन्ने मतलब भैंस का दूध अच्छा लागे है ना, हाँ। तो 1 किलो न्यू ले आवांगे। अर गाय का जे थमने अच्छा लागे तो गाय का दूध कोनी आओगा? फिर के बात होगी, गा का हम पीवांगे। मन्ने तो घी भी कोनी अच्छी लागता उसका। तो घी आ जाएगा, तन्ने नाटा क्या खाण पीण तै? अर गाय ने कोन बेचो? गा ने ना बेचां। अर या तो इब तो कह दी है, मेरा आगे तन्ने जिक्रा कर दिया, लेकिन माँ का आगे ना कह दिए या बात। ठीक सै? ठीक सै, कोनी कहूं माँ ने। हाँ, म्हारे घर में मतलब यो शुभ है गा। कित की शुभ सै? अगर हम गा निरे रुपये लागण लाग रहे हैं इसके। अगर घर में गा नहीं रखांगे ना, तो नुकसान होना शुरू हो जाएगा। तन्ने ना बेरा इन बातां का। लिखवा के ल्या रही है के वा? कौन है? गाय। गाय क्यों लिखवा के ल्या रही है? म्हारी किस्मत में सै, अगर हमने राखणी, राखणी। कौन सा पंडित बताओ तू? मेरी बात सुन ले तमन्ना, देख लड़ाई ना करे, खामखा हाथ उठ जाएगा, 6 महीना बोल रहा है। बात पूछूं हूँ। बस बता दी तेरे तै मन्ने। इतनी छोटी सी बात पर हाथ ठाण की के जरूरत है? छोटी बात सै यार। जा, काम कर ले, अर प्लाट में जाऊं मैं भी। मत खा मेरे लेकर रोटी। सविता, सविता ए। हाँ माँ। मैं प्लाट में जाके आऊँ बेटी गा धोरै। के बात, कोनी होया गा का आराम? कोनी होया, जिद्दे तो संभाल लूँ, केड़े ज्ञान सै। चल फिर मैं भी चालूँ तो। ये तू के करेगी, तेरी भाभी ने काम करा दिए, वा एकली दुखी हो जाएगी। माँ, घर का काम तो सारा हो ही गया, अर गा जब तै बीमार होई है ना, मन्ने तो देखी भी ना है, तू ए दुखी होई रहे एकली, मैं भी चाल पड़ूंगी आज। के करूं तो, वा तेरी भाभी तो जा कोनी, उसने तो नफरत है गा तै। कोई बात ना, हम आप संभाल लेंगे, अर तू गा की घणी चिंता मत करे, हो जाओगी ठीक। के करूं, देई गा है, चिंता तो सही, किमे हो गया तो घर में नुकसान हो जाएगा। चल। आ जा फिर बेटी, के करां इबे। पवन है, ओ पवन है। कड़े जा रहा है? हाँ ताऊ। पवन कड़े जा रहा है बेटा? वे तो घेर में जा रहे हैं, वा गा बीमार हो रही है ना ताऊ। गां के वो भी है ना, मानने कोनी, गां के गेली पड़े रहे सारे। मैं न्यू कही थी बेच ले इसने, मानने कोनी, कोई भैंसड़ी ले लिया रे, दूध पी लिया रे आराम ते। हाँ ताऊ, याही बात तो मैं समझाऊं हूँ, पर सारा कुणबा गा के पीछे पड़ रहा है, कोई मानने ही ना। क्यां ना मानने थे वे, दुखी होना उनने, और 2 किलो दूध दे से, वो भी लात मार के ने। हाँ। के करां ताऊ, गा के होगी, गल का जंजाल बन रहा है। जंजाल के, मैं तो कही थी, और दिन मिल्या था, मैं बेच ले इसने, तने भैंसड़ी दुआ दूंगा। पर नू कह सै ना, गां का नू रोटी दूं, गां ना नू करूं, ना नू करूं। ताऊ, मैं तने 2000 रुपये दूंगी, मेरा एक काम करवा दो। 2000 रुपये? बेटी, पीसे तो कोई बात कोनी, तू काम बता। ताऊ, इस गा का रोग कटवा दे, बिकवा दे इसने। बेटा, बिकवा तो दूंगा मैं, पण एक बात सै, मेरा नाम नहीं आणा चाहिए बीच में। ना ना ताऊ, थम चिंता ना करो, थारा कोई नाम ना आओगा। भाई के तड़के बिकवाए दूं, और फिर पवन है ना, मेरे धोरै आवे अक तन्ने बिकवाए दी गां, और हम तो राखां थे, तड़के उलाहणा मिलेगा मन्ने। क्यां का उलाहणा मिलेगा? उनने बेरा ही ना पटेगा, किसने बिकवाई सै अर किसने ना। अर नू तो मैं लुकमा बिकवा दूंगा, ल्या दूंगा व्यापारी तो, पण वो ओले सोले हो ना। हाँ। जिद बताइए मन्ने, जिद ल्याणा पड़ेगा वो। ठीक सै ताऊ, बता दूंगी। और फिर एक भैंस और देख दियो, हैं? भैंस तो देख राखी, भैंस तो चाहिए एक क्यों, दो ले ल्यो। पहले गा तो जाण दो, जब भाई तो भैंस बांधांगे ना, फिर तो रोले घालेंगे। रोले के, वो मन्ने करण लाग गया, मैंने बोले बेच ले, बेच ले, वा तीसरे दिन तो बीमार रही जा सै, तीसरे दिन डॉक्टर खड़्या रह सै, रुपये लाई जाए बिना काम। हाँ, अरे इतने पीसे थोड़ी हैं कि भैंस ले आवांगे, किमे गा के आ जाएंगे, किमे मिला लेंगे कनात है। हाँ, तो मैं बिकवा दूंगा गां तो, और भैंस भी दुआ दूंगा, दोनों काम करवा दूंगा तेरे। बस तो ताऊ, यो काम आज करना है। आज बेटी, आज नू के हथेली पे सिरसम हरी हो सै। आज तो फिर या खुलवाणी पड़े रात ने, जिद बात बने इसकी। किसी बात करे है ताऊ, बिकवाणी है, खुलवाणी कोनी। हाँ, तो तू नू कह सै आज, आज तैयार थोड़ी बैठे सैं अगले, और बिकवा दूंगा, दो चार दिन लागेंगे। ठीक। करवा दूंगा, और पीसे की भी कोई जरूरत कोनी, पीसे उन पर ले लूंगा मैं, 1000-2000 लेने होंगे वह। ठीक सै ताऊ। ठीक सै ना? हाँ। हाँ, इब जा सूं मैं, जिक्र ना करिए इस बात का ना, फिर चाह तो पी के चला जाओ, बना दूं। ना, चाह तो पी के आ जा बेटा। ठीक है? ठीक सै। जाऊँ मैं। हाँ। ले सैनी, आज जी में जी आया। और के, कै दिन हो गए, दुखी हो रहे थे जमाए। दुखी के, मैं नू कहूँ, अगर या ठोडी टेक के बैठी रहंदी ना, तो नू लग यार, नू तो म्हारा कोई शरीर का अंग सै ना, वो खराब हो रहा है। मेरी माँ ने तो इब रोटी भावेंगी, कई दिन तक तो क्या लगता नीचे टूक भी ना उतरा था। बेटी के करां, एक बात बताऊं, डांगर है ना, बालक की ढाल रखा जा, और डांगर के किमे हो जाए है, तो टूक के भावे। अर बेटी, तो के थोड़ी दुखी हो रही थी, आगे उसका वो परात में चून ले बैठी रहंदी। अर मैंने कहूँ, चून ठंडा हो, चून ना खुआओ ना, ना बाबू, चून खाओगी, देख के खावे है, न्यू बोलो से कर ले। उसकी गेल तो बाबू बालका की ढाल ए जोर है, कुछ हो जाता ना म्हारा तो कई दिन जी भी कोन लागे। ना बेटी, न्यू ना बोल, भगवान ने सुथरी ढाल टेक राख दी। देख कितनी चिंता करे है, अर कहवा मन्ने है या। तन्ने कोनी बेरा, या ऊपरला मन तै कहे है कि मेरी माँ रोटी खा लेगी, इसने घणी चिंता है बावली। बेरा है, नू तो मेरे धोरे बैठ जाएगी जिदे बैठदी। तन्ने नू बेरा है, सवेरे मैं घर आया ना, जब या बैठी रोण लाग रही थी, मैं रो क्या था? नू बोली बाबू अपनी गां की आसंग कोनी, फिर माँ किमे होया तो कोनी ठीक हो जाएगी। इसने बहुत घणी चिंता सै। चिंता तो सही, नू तो मन्ने बेरा है। तमन्ना कहवा थी ने गा के बारे में किमे। जिद आए तो कहवा थी, अक तन्ने बेरा कितनी प्यारी लागे है वा हमने। अर म्हारा तो बाबू इतना मन है उस गां में, और भाभी बेरा ना क्यों ना हेज करती, उसने तो वा गां अच्छी ना लागती। इतनी पाछे लाग रही है कि ने बेच दो, बेच दो। बेटी, या बहू नई नई आई सै, इनका बहस रख रही, इनने के बेरा, ऐसे तो डर जाएगी अपना भाई, है ना? मन्ने तो या डरती दिखती कोनी, जिस ढाल इसके बोल हैं। और रहने दे। कोई बात ना बेटी, नहीं बोल्या कर। ठीक। बस सुन लेगी तो के सुनेगी, अक सुनीता के बोलण लाग रही है। तेरी भाभी है बेटा, नहीं बोल्या कर दे। ठीक सै बाबू। हाँ। अरे बड़ा रहोगी ना, तो अपना माहौल में आपे ढल जाएगी वा भी। देखो, ढल जा तो सही है। अरे तेरी पढ़ाई का ध्यान दे ले, तेरी गां ठीक होगी है, ठीक है ना? ठीक है, तो चिंता ही खत्म होगी, तो पढ़ाई पे ध्यान देना। हाँ। ठीक हो तेरा बाबू। अर जे किमे और बात सै तो मन्ने बता दे, किमे मंगाणा है के तन्ने? ना। किमे बोल दिया हो तन्ने, को बाबा बुब्बा गावे प्रसाद पर तो बोल्या करे है कई बार। अगर म्हारी गां ठीक हो जाएगी, वो पढ़ाई में पास हो जाएंगी, ढाल की बात करया करे, बता, किमे सै के? प्रसाद तो मेरी माँ ने बोल्या था। अच्छा। फिर मैं बांट दूंगी आज। अरे या तो है ना, खाटू श्याम जाया करे, थमने बेरा है, ओड़े जाके आओगी या। खाटू श्याम इब कोनी चालां बेटा, ठंड सै, गर्मियां में देखां, कोनी। ठीक सै ले। हाँ, जब बाबा का बुलावा होगा, जब तो जाणा है। बाबा बुलावे फिर न्यू है, जाड्डा का टेम सै, है ना? फिर जाड्डा में के भगवान ने छोड़ द्यां? सविता, बेटी, जो भगवान ने माने है ना, तो या गां ठीक कुकर होई है, भगवान ने तो करी होगी। ना बाबू, मैं तो जाऊंगी कल, और वो मेरा भाई जाण लाग रहा कल, बताई कोनी उनने थारे तै? राहुल? ना और। हम्बे, फिर राहुल ने जाण दे बेटी, तू तो तेरी पढ़ाई पर ध्यान दे, राहुल की तो पढ़ाई हो ली, है ना? ठीक सै, आपां फिर चल पड़ां। ठीक है तेरे बाबू, तेरे पेपर हो लेंगे ना, फिर आपां सारे चल लांगे। और तू पास भी हो, अच्छे नंबर आते हैं, ठीक है, फिर चल लांगे। ठीक सै। और बोली, किमे ख्वाहिश है तेरी, या तो पूरी कर दी? ना, बस और कोई ख्वाहिश नहीं। ले, मैं भाभी ने देखूं जाके। देख ले के करे वा। हाँ, देख ले। बता आऊं उसने भी जाके, गा का आराम हो गया। हाँ। ए, उसका क्यों जिकरा करे? वो चिड़चिड़ा सुभा का, खामखा वा सोची मेरे गैल पड़ लिए। किमे बात नै न्यू कह देगी, ऊं तो बताई जा बीमार सै, ठीक होगी तो कोई कहंदा भी कोनी किमे। चल माँ, छोड़, कोई ना, ले मैं जाऊँ मैं। ठीक सै। अरे एक काम करिए, चाय बनवा ले तू। तेरी भाभी ने कह, दो कप चाय बना के ले दे। मैं ही ले आऊंगा। हाँ, बूढ़ा बूढ़ी बैठे हैं बेटी, चाय तो प्या दिया करो। चाय तो ये प्याऊंगे, और कोई थोड़ी आगा प्याऊं। अपनी छोरी है, मजाक कर लूं, के बात होगी? ना मजाक कर ले, छोरी तो तेरी है। हाँ, तो और फिर? मैं के न्यू कहूँ और किसे की सै। हाँ, तो फिर मजाक तो करे इसका। दाऊ कर सको हो ना। तो आड़े ना बैठे हो। ना, मैं कड़े बैठने ने टेम है, इब तो 2 मिनट बैठ गई थी। मैं न्यू कहूँ काम करवा देगी ना, तो ये बहू रोटी दे देगी ना, दोनों रोटियां में डांगर है नहीं। डांगर कोनी हंडवाऊं, इबे मेरे चालना ही तने। करवाऊंगी काम, क्यां तै कोनी कराऊंगी। मरोड़ दिखाओगे? ना, मरोड़ कोनी दिखांदी मैं तो, नरमाई ते ही काम ले लूंगी, मरोड़ कोनी चाले मेरी। चलो ले, ठीक। ठीक सै, ले मैं ले आऊं चा तो। ठीक है, ले दे रोटड़ी, मैं थोड़ी देर आराम करूँ, फिर खेत में जाऊंगा। राहुल ने कहूँ। राम राम। राम राम, राम राम। ठीक ठाक हो? हाँ, ठीक ठाक। भाई, तेरी सुना। ठीक सै, आप बताओ। मैं तो ठीक सूं, तू दिखे ही कोनी, कड़े रहा है बेरा ना। बस खेत खात के काम घणे हो जाए हैं और घर में भी काम घणे हो जाए हैं। चलो, या बात तो ठीक सै भाई, काम तो करण आए सै, फिर आज कुकर चक्कर मारे? बस आज तो टेम लग गया थोड़ा। आप तो कुर्ते ही प्रेस वाले पहरे हो। प्रेस तो भाई या तेरी भाभी आ रही है, कर दे है, बढ़िया राहुल वाली है। अच्छी आ रही है भाभी, इसका मतलब है। हाँ, बढ़िया आ रही है बेटा, तेरी सुना। ठीक सै। आप तै एक काम आया था मैं। बोल, के काम है? आपने गा बेचनी थी तो मेहती दे दो रे। गा बेचनी थी? हाँ। ना भाई, गा तो मतलब ए कोनी बेचण का, म्हारी तो प्लाट में है। ताऊ, रात ने लेके गा ने व्यापारी। बेटा, तेरे धोखा होगा, म्हारी गा तो म्हारे घरां सै। ताऊ, राहुल आली बहू ने बेची है भाभी ने। ओ तेरा जुल्म हो जाए तेरा भाई, न्यू कोनी मानू, जाके देख के आऊं प्लाट में। चलो। के बात होगी, न्यू कुकर बैठ गया आके ने? बात के होगी सैनी, नाश हो गया। हो भी गया होगा किमे, बताओ तो सही। क्या हो गया बाबू? बेटी, अपणे गां कोनी थी, वा बेच दी। बेच दी? किसने बेच दी? बेटी, तेरी भाभी ने बेच दी गां तो। बाबू, नू क्यूकर बेच दी? हम तो सारा गां काम करया करते, तो भाभी के के जोर पड़ा था? उसने के बेरा, छोटी सी पाली थी वा। इस बात ने तू समझे है, उस बहू ने तो कोनी समझी, उसने तो 1 मिनट लागी। और म्हारे तो बिना पूछे माँ बेच दी। बेटी, घर में रोला ना करो, हो गया सो हो गया, के करेगी? के करेगी? तो बता तो दे कम ते कम घर में के करे सै, वा बड़ी बन गई के इबे? अरे बाबू, या कोई छोटी बात कोनी, म्हारा कितना हेज था उस गा की गेला। बेटी, छोटी बात कोनी, इस बात का मन्ने बेरा है, अर तन्ने बेरा, तेरी माँ ने बेरा है। अरे बेटा, तेरे भाई ने कोनी बेरा, जिद के होगा? वो बहू ने जरा सी लागी 1 मिनट में, न्यू कोनी सोची ना, हम उसने गां कोनी मान्या करदे, हम उसने जानवर थोड़ा मानां थे, म्हारा घर का एक हिस्सा था वो, एक परिवार का हिस्सा मान्या करदा मैं उसने। यो काम तो भाभी ने माँ अच्छा कोनी करया। अच्छा कोनी करया, यो उसने भी बेरा इस बात का। अर आपां तो चल रोले कोनी करांगे उसने। अर राहुल, राहुल ने बेरा पाटा का जबर है। सैनी, राहुल ने भी समझा दिए, कोई फायदा कोनी रोला करण का, अपने घर में नुकसान नहीं हो जाएगा, के फायदा होगा इसका? मैं तो कह दूंगी, और मैं तो सोचूं हूँ घर में लड़ाई ना हो, फिर राहुल इस बात ने मानेगा के? मनाना अपना हाथ सै, एक तो आपां मनावांगे। हम तो को मनावां ना, बेशक भाभी के हाड़ तोड़ दो, कोई छोटा काम थोड़ी ना करया उसने। मेरे लाडो, न्यू कोनी बोल्या, तेरे इसी शिक्षा थोड़ी दी मन्ने, बढ़िया शिक्षा दी लाडो, न्यू क्यूकर बोलै तू? न्यू कोन कहा कर बेटा, फिर भी तेरी भाभी सै, उनके बीच में लड़ाई होना भाभी अच्छा कोनी। माँ समान हो सै, इस बात ने भी सोच के देख। तो उसने ना सोची म्हारे बारे में, अक हमने कितना दुख होवेगा, म्हारी गा बेच दी उसने। एक बात बता, जब वा तो इसी होगी, तो भी न्यू हो जाएगी गैल, फिर उसमें तेरे में के फर्क रहेगा? ठीक कहवै तेरा बाबू, सारे एक से कोनी होया करे बेटा, फिर न्यू तो घर बसे ही कोनी। तो माँ, मन्ने ना बेरा, भाभी ने जाके पूछ ले किस ते बेची है, हम तो अपनी गा उल्टी ले आवांगे। पूछांगे ले, उसने बुला लूंगी मैं भी। ठीक सै, और राहुल आण ते पहले है ना, शांति तै सारा काम सुलझा लियो, नहीं तो वो तो बहुत गुस्सा आला था, हमने बेरा है उसका। मेरी बात सुन, मेरे सर में दर्द सा हुआ, मैं जाके बैठक में लोटूं, आराम करूं। ठीक सै, थाम भी जाओ। इसने भी टेंशन हो रही है, यो भी के करे। कित सै वा तेरी भाभी? बेरा ना कित है। इतनी मुश्किल तै तो हमने ठीक करवाई थी, अर इब ठीक होगी तो वा बेच के बैठ गई, या कोई बात होई? कोई बात नहीं बेटी, चिंता तो सै ही, तन्ने घणी सै, मन्ने बेरा इस बात का तो। उसने लगाव ना था इतना उसते। तो उसने तमन्ना है। लगाव ना था तो म्हारा क्यों लगाव दूर कर दिया उसने? कोई बात नहीं। भाभी, तन्ने शर्म कोनी आई के म्हारी गा बेचती हाणा? हमने ओड़ तो ओड़ वा न्यूए करी थी के तू आके उसने बेच देगी? घणी ना बोले, ठीक है? बड़ा छोटा की शर्म ही ना रह रही। अरे के गा गा लगा रखी है, बेच दी तो बेच दी। तमन्ना, इतनी गुस्सा में ना हो बेटा। अर तेरे ते किसने कही थी? मैं गुस्सा में हूँ, या सिर पै चढ़न लाग रही, उसने तो ना कह रही माँ तू। चुप हो जा सविता, मैं बात करूँ हूँ। हाँ। तेरे ते बड़ी हूँ मैं। माँ, और इसते भी। करे ते के काम चल रहा है, इन्हें कह दे, अक म्हारी गा उल्टी ल्या के दे देगी। क्यों ल्या के दे देगी? बेटी। भैंस भूस लेण की तो बात कोन करे, गा ल्या के उल्टी दे देगी। मेरी बात सुन, तू गुस्सा ना होए। एक तो तन्ने काम इसा ए कर दिया, गां बेच दी। के काम कर दिया इसा माँ? पर रोज की रोज ले तीसरे दिन बीमार रहा करती, थम इधर रहा करते, जब तो घर में कोई माणस मर रहा हो, क्यों भाई? तो काम तो सही करया मन्ने बेच के। काम तो उसका हम करा थे, तेरे ते तो ना करवाया हमने। लोट भी लाग गए थे, ठीक है, पेड़ा के ना लाग रहे लोट। तो नोट तू लेके आवे थे? हाँ। ले आऊं सूं। दोनों ना लड़ो, दुनिया तमाशे देखे बाहर। शर्म कर लियो किमे थोड़ी घणी, दोनों जणी एक सी होगी थम तो। अर तू न्यू बता, तन्ने किसे तई पूछी घर में, अक मैं गां ने बेचूं सूं? ना, मन्ने रोमता कई दिन होगा, थम मेरी सुणते ही कोनी, जब लिया है यो पा तो मन्ने। फिर ईब के कर लेगी बेटी, तू गां बेच दी तो? के करूंगी, भैंस ले आवांगी माँ। भैंस ले आओगी? और? अच्छा, वा गौ माता तो घर तै तन्ने काढ दी, अरे भैंस ले आओगी या? अर मेरी माँ ने बालकां की ढाल करी थी वा। तेरे बालक ने कोई बेच दे तन्नू? ये सुणती सुणती बहुत घणा दिन होगा मन्ने। चुप रहा कर, यो तो बात बोले ही मत करया करे। अरे गाय गई, बात खत्म, क्यों रो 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 कर राखी है? ठीक सै बेटी, तू कोन समझे इस बात ने। ए माँ, मैं तो घेर मां सी आई सूं, बैठ जाण दे थोड़ी देर। हाँ। चल, इके के मुंह लागे, चल तू। छोरी, तू घणी मत बोल ले। बाहर बेटी को इतना बोलेड़ो अच्छो कोनी रे। बस तू भी चुप हो जा बेटी, घणी ना बोलो। बाहर ना लोग तमाशे देखें गली में खड़ी। वा बोलण लाग रही, उसने ना समझाती, मन्ने कहण लाग रही। देख लेगा ही ना, म्हारे काबू में ना बोल इतनी। देख लेगा। कोनी इसने समझ। हमने तो देख ली, बोल ले फालतू। माँ, माई। हाँ, माँ तो कोनी, बाहर ने जा रही। बाहर ने जा रही है? हाँ। मेरे लिए तो करड़ा काम हो रहा है। क्या हो गया? मेरे को ना छाती में दर्द हो रहा है। छाती में दर्द हो रहा है? फिर डॉक्टर की दवाई दुवाई ले आए ना? ना, ऐसा ही कोनी, घर है मुश्किल लिया मन तो। तो डॉक्टर कन फोन कर दूं, देख जाएगा घर। हाँ। एक माँ ने बुला दे एक बार। माँ को? हाँ। माँ तो मन्ने के बेरा कित ने जा रही है। माँ! माँ ए! फिर ए, हाँ, क्या हो गया? आ गई तू, कित गई थी माँ? उरे थी मैं तो, ते ताई वाला कन जा रही थी। माँ। देखा ना तेरे हाँ, बेटा। क्या हो गया राहुल? माँ, छाती दुखे है मेरी। छाती दुखे सै? हाँ। न्यू के बात होगी बेटा? बेरा कोनी, पानी लगाऊं था मैं तो। तेरे तो बुखार भी सै। जी सा घबरा। जी घबराओ सै? हाँ। न्यू के बात होगी? डॉक्टर ने बुलाऊं ल्या। बाबू किधर है? रोटी खाई थी आपने? रोटी खा ली थी। रोटी खांदे साथ बेरा कोनी के दिक्कत बनी। फिर भी माँ, माँ के करे? डॉक्टर को दिखाना पड़ेगा। तू तेरे बाबू ने कह, डॉक्टर ने बुला लेगा। ए माँ। बेरा ने के हो गया छोरा का, कदे ना होया करे इसका तो कुछ भी। हैं? हैं? पानी कोनी, वो गोली धरी होगी माँ। हाँ, गोली धरी है। एक बार ले मैं ले आऊँ। ले आई तमन्ना भीतर उड़े। अलमारी में धरी गोली, ले थोड़ी सी। बेरा नी, इसका तो कदे किमे ना होया करे सै। और आज तो घर में कदे इसा किमे होए कोनी। आरी बीमारी के नुकसान। राहुल, हाँ माँ। के हो गया बेटा, घणा दर्द सै? घणा, हाँ माँ। हे भगवान, के हो गया यो? ओए। तो कहूँ। मनदीप भी पानी लगावै था। अच्छा। वो छोड़ के गया है। मनदीप छोड़ के गया था ना? हाँ, मखा भाई उरे छोड़ दे, तू भी संभाल ले तेरा खेत में। फिर तू सीधा डॉक्टर कै चला जांदा बेटा, उसके गेल है। माँ, वो माँ, वो गोली तो कोना खत्म हो रही है, दर्द वाली। यो पानी पी ले लो। हाँ। पानी पी लिया मैंने। तो फिर पी लो। बाबू ने बुला दे बस। ये के बात करण लाग रहे हो? बाबू ने बुला दे बस। सुनो उसके। मैं ले आऊँ। किन्ने गया तेरा बाबू भी? बैठक में है बाबू। बुला के लिया थोड़ी सी। हे भगवान। ये मुसीबत आ पड़ी अचानक, कदे भी घर में किमी किसी बात होवे कोनी, आरी बीमारी तो दूर ही रहो सै। राहुल, के बात सै? हैं? न्यू कह सै छाती में दर्द हो रहा सै घणा। छाती में दर्द? राहुल। बाबू, बोलते क्यां तै कोनी ये? राहुल, हाँ। के बात सै? हैं? छाती दुखै बाबू। छाती दुखै है? हाँ। मैं डॉक्टर ले आऊँ बुला के। स्याणी, ये ताता छीड़ा करके दे। बेटा, चाय बना थोड़ी, चाय पी ले। ठीक है ना? ठीक है बाबू। हाँ, आराम कर ले, मैं डॉक्टर ले आऊँ बुला के। ठीक। ये हो गया इसा, घर में कदे भी इसा काम कोनी होया, कदे भी आरी बीमारी आज तक तो। थोड़ी देर सोण दे ना। तू न्यू हिम्मत थोड़ी तोड़े पार पड़ेगी। बोलोगे, ज्यादा दर्द हो मेरे। चल माँ। ना टेंशन दे इसने। ये करो। मन्ने तो आज लग ना घर में कदे आरी बीमारी देखी कोनी। माँ। जब तै आई। हाँ बेटा। चुन्नी बांध दे सिर पे, बस ये भी दुखै है। सिर दुखै है? फिर ले मैं बोच दूंगी। जब तै पैदा होया ना, आज तक इसका तो कदे सिर ही ना दुख्या। ये बेरा नी के हो गया अचानक छोरे का। ये मुसीबत तो कदे कोनी आई घर में। इब तो ही कोनी आई है, बेरा नी के रहा। न्यू कही दूध की घूंट बूझ रही थोड़ी ही। न्यू कुकर बैठ गया अड़ै? मैं तो कुकर बैठ गया, मन्ने बता बनी है कि तो बात है, कोनी बनी है। कित्ते को बात बनी ना, मैं तो सारा हांड आई। ये जुल्म हो गया। अब तो गांव में एक गां के दूध की गिलासी कोनी मिली ना। एक तो गां कोनी राखते, और किसे के सै थोड़ा बहुत दे हुए, बालकां ने प्या दे सै। फिर कह दे, अक म्हारा छोरे की आसंग कोनी, जा तो ले जावां। कही तो थी स्याणा, फिर कोई ना मानने, न्यू सोचे टोक टाक हो जा, और किमी सोची जाए किमी किमी। क्यां की टोक होती स्याणी, गऊ का दूध की के बात एक टोक हो, अच्छा जुल्म हो रहा है। इन्होंने दूध एक घूंट थ्या, डॉक्टर ने बता दी, इब कित जाऊं बता। कही थी मन्ने तो या भी, म्हारा राहुल बीमार हो रहा है, और उसती दे प्याणा है दूध, ना हमने के जरूरत थी, और मखा मोल लेके ना भैंस का दे देंगे। फिर इब के करां? के करया जा सै? एक काम कर लूं। हाँ। एक काम की, मैं न्यू सोचता को गां ल्यावां तो इब न्यू हथेली पे सर मरी के हो सै। न्यू एकदम कित्ते गां ल्याओगा? अरे स्याणी, अच्छे फंद में फंसे। एक बात और बताऊं ना, या जिस दिन तै गां बिकी है ना, उस दिन तै स्याणी उल्टे लाग गए। उल्टे लाग रहे हैं। अब मन्ने तो राहुल आगे न्यू जिक्रा ना करया, पहले ये दिक्कत हो रही है छोरे के। जिक्रा करिए भी ना, उसका आगे जिक्रा ना करिए। मन्ने सोचो मेरा छोरा सुलझ जा ना, बस ठीक हो जा। और भगवान सही कोनी किते जमा भी, देखदा है कोनी। के करूं, मेरे तो उस दिन की है ना, या बात मन में आ री है, अक वा गां बेच दी ने, तो अपने घर में नुकसान होंदा जा ना। राहुल का तो कदे सिर भी दुखण का काम कोनी आज तक हो राहुल गया। का क्यों, आप सारे ठीक रहा, अपने के तकलीफ हुई है उस पाछे। और जो या गां गई है, उस पाछे ट्रैक्टर देख ले, के स्टार्ट हो सै, ये भी कोनी होंदा स्टार्ट। हाँ, तो जी देखो, हूँ नुकसान ही नुकसान है घर में। यो स्टार्ट हो गया ना, मेरे ख्याल में खेती भी कोनी पहुंचे ना, लोवे लाग रहे थे, उड़े ये धुआं देने लग गया, यो वो क्लच प्लेट के बोले यार, वो बोलेगी, ये नुकसान हो गया। के करां फिर? और इब और मेरा आस लगदी भी कोनी अपना कि मैं देना देना जुड़ेगा, कौन जुड़ा? उस बहू का हो रही थी तावल, भैंस ले आवांगे, भैंस ले आवांगे, ना आई तो भैंस आई, हैं? अब गां और बेच के नर कती घर का नाश हो गया अपना तो। एक काम कर ले, थारे घरां फोन फान करके देख ले, धंधा उड़ै को गां हो तो वा ले आवां। गा उनके भी देही गा सै, अर देही गा तो थमने बेरा सै, फोन मिला दे कोनी। अरे और मिल ज्या गाम में। फोन मिला दूं तेरे भाई धोरै। हाँ ले, मिला दो, कर लूंगी बात तो। और के? बात करने में के जाओ सै। किमे कोनी, सैनी ने अपनी गरज में हांडा, नहीं तो आपां के जरूरी था, थोड़ा था यो काम करना। के करां इब, उनने भी न्यू ना बेरा, आसंग कोनी छोरे की। कर ले बात, कर ले। हेलो, हाँ भाई, ठीक ठाक, थारी सुनाओ। के सुनाऊं मैं तो, राहुल की आसंग कोनी म्हारे तो। और मैं तो न्यू कहूँ थी, कोई गा गू हो तो बता दो, हमने लेणी सै। आज बेटा, आड़े गाल में लोग सुणे नहीं सो बात। हाँ, ठीक सै, आड़े ही हो भी। ले कर ले बात, ले, थारे तै बात करे। हेलो, विनोद, राम राम, सुना के हाल है? मैं तो ठीक ठाक सूं, ताला बन जा, इसकी तबीयत सी खराब थी। तो गऊ हो तो बताओ ना। कोनी? इसा के जुल्म हो गया, साबत गाम में एक गां कोनी मिला है। हैं? देख विनोद, मेरी बात सुन, आज तै मन्ने तामे कदे परेशान कोनी करे, आज तामने परेशान करूँ हूँ। ये छोरे की आसंग सी कोनी, और डॉक्टर ने गां का दूध बता रखा है, और जरूरी है। घणा ए हांडै है, वो हांड फिर के देख देगा। संजय, न्यू कहा गां तो सै, बेच दे कोनी। ये भी इतनी दूर तो रोज दूध ही बाहर में पड़ा है। या बात भी ठीक है। तो घी का के करांगे, चाहिए तो दूध हमने। तो को जान पहचान का हो जो मानदा, उस तै बात कर ले, को गां दे दे, देखा। चलो ठीक है, कर लो। ठीक सै, थामी कर लियो बात, बन जा तो देखा। विनोद, तू एक काम और नहीं कर दे मेरा, हैं? यो काम तो अपना होंदा रहेगा। चाहे को तेरे धोरै को स्याणा समझदार माणस है, को पंडित जी, तो वो उस तै बतला और उसने बूझ। जिस दिन तै अपणा गां बिकी है ना, उस दिन तै न्यू समझ ले, अक उल्टे लाग रहे, सोळ कोनी बैठ रही। हाँ, यो काम कर दे मेरा। मन्ने इसा ढंग लागे है किमे न किमे घर में ओळ हो रही है। मेरा विश्वास सही, और तो के है। हाँ, तो एक बात कर ली, ठीक है? करिए बात विनोद जान। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। के होया माँ, मिल्या दूध किते गां का? ना बेटा, किते को मिल्या ना, मैं तो सारे गाम में तो हांडे। बता, ये भाभी ने आच्छी गां बेची, गां ना बेची होती तो अपना घर का दूध तो था। आए, गां ना बेचे ने, ये तो छोरा बीमार ए कोनी हो रहा, कदे किमे कोनी होया घर में अपने नुकसान आज तक। और उसकी तो घणी हालत खराब हो रही है, किते दूध ना मिल्या तो, तो ठीक भी ना होवे। के करूं, डॉक्टर ने तो आखिरी हथियार बता रख्या यो, अक उसने गां का दूध देओ, सब तै ज्यादा जरूरी है वो उस खातर ही। फिर इब कित तै ल्यावांगे दूध? के करूं, मैं तो हांड भी आई, अर तेरे बाबू ने तेरे मामा धोरै भी फोन करया था गां खातर, तो मिल जा ओड़ै गां, तो आड़ै छोड़ जा वो बेचारा, इब के करां? बता, इब कित तै ल्यावांगे दूध? मेरा तो बहुत टेंशन हो रही है। के करूं बेटा, टेंशन तो मेरे भी घणी, जन्म दे रख्या मन्ने उसते ही। छोरे का जै किमे हो गया तो मैं क्यां में बड़ूंगी? कोई ना, चिंता ना करे, मेरे बाबू ने भेज दे, किते मिल ले जावे ते। ये तेरा बाबू भी सारा हांड आया और मैं भी हांड आई। तेरे बाबू ने तो गुआंढां में भी फोन कर लिया, के तो कोई गां बेटा राखता कोनी, और कोई राखे सै, वो दे कोनी, थोड़ा बहुत दूध दे है, कौन देने लगे अपने खातर? आज के टाइम पे सब मेरे भाभी जिसे हो रहे हैं, गां राख के तो कोई राजी ए कोनी, सबने भैंस चाहिए। के करां, इसने कहवां थे ने, भूंडे लागां थे। अर ईब बण रही है ना, आपां ने बेरा के बण रही है, बेरा ना वा भी किमे सोचे इस बारे में ना सोचती। कोई बात ना, मत चिंता करे, किते तो दूध मिल लेगा और कुछ ना होवे, राहुल का हो जाएगा ठीक। आजा। के करूं बेटा, चिंता तो सही, किमे हो गया तो के करूंगी मैं? देख, आज मैंने कितनी बड़ी गलती करी है, छोटी गलती कोनी, पाप भी करया है। आज मेरा ही आदमी बीमार पड़ा है अर मन्ने ही गां का दूध ना मिल रहा। सारा कुणबा ठीक कहा करता, बेटा, या गां कोनी, बालक है म्हारा। तू बेचिए ना, तो इसका बारा में गलत मत बोले। अर मन्ने उसते बेच दी। बहुत बड़ी गलती करी है मन्ने। सारा कुणबा तहस नहस हो गया, और जो इनके किमे हो गया तो क्यां के सहारे लाग्गांगे हम? यो है ना, बिच्ची बना दिया, फोड़नी पड़ेगी। किराएदार ने दिए पाछे, बुरे से संभाल। हाँ चंद्रपाल, सारी उम्र ये काम करिए, किसे का घर तोड़ दिए, किसे की जिंदगी खराब कर दिए। क्यां की जिंदगी खराब कर दी? यो बनाया था, ये शायद तो बना के गए हैं, इसे किराएदार। मेरी बात सुन, तू इन्हें फोड़ने की कह है ना, अरे दो ईंट तो तेरे लाई कोनी गई, और तू इन्हें फोड़ेगा? दो ईंट यो बनवा के ना, मैं बनवा। आएगा बनवा, ताऊ बनाएगा था। हाँ, ताऊ, तैं बनाओ हो दोनों। ना, एक बात बता, तन्ने के मिल्या रे? वो गऊ की जाई सुहाई कोनी। गऊ की जाई? हाँ। के हो गया? स्याणा ना बणा, वो मिलेगा, तन्ने बिकवाई है। मैं क्यां बिकवाऊं था? चंद्रपाल, झूठ ना बोले, मेरा छोरा मरण की कगार पे है और तन्ने बात आवे है। पवन, मेरे सिर ना हो भाई, यो काम मैं कोन करे, देख। चंद्रपाल, घणा स्याणा ना बणे, मन्ने सारा बेरा पट लिया, अक यो कुकर्म तन्ने करया है। एक मिनट भी कोन सोची तन्ने रे, माड़ी ही बार तो सोच ले, अक मन्ने वा बाप की ढाल पाली थी, अर मेरा छोरा तड़फण ला रहा गां का दूध खातर, किते गां का दूध कोनी मिलता। अरे भाई, मैं कोनी बिकवाई, वा तो थारा बहू थी ना, उसने बिकवाई से भाई। अरे वा बहू तो बालक थी, अर वा व्यापारियां जाणे थी, उन कसाइयां ने तो तू लेके आया था अड़े। अरे कसाई कोन थे, जमींदार के गई से। उस जमींदार धोरै मन्ने ले चाल भाई। अरे मेरी गां दुआ दे चंद्रपाल, तेरा हाथ जोड़ूं चंद्रपाल, तेरे पाँव पकड़ लूं भाई रे। मेरे क्यों पकड़ा भाई पाँव? वो तो दूर के थे भाई। अगले कड़े ले गए कड़े ना, कोई बात कोनी, गां और मिल जाए, नू क्यों करे से? चंद्रपाल भाई, मन्ने वा गां चाहिए, मेरे घर का नाश हो जाएगा, घर की डोल बटोड़ा हो लिया। कोई बात कोनी, ठीक हो जाएगा छोरा, तू नू ना करे, और मिल जाएगी गां। चंद्रपाल, तू मेरी बात ने कोन समझदा। वो मेरे घर की लक्ष्मी थी, सब किमे था मेरा वो, म्हारी एक आत्मा थी, और तन्ने शरीर में तै आत्मा काढ दी, ये शरीर क्यूकर चालेगा? ठीक से, मैं करूंगा उन ते बात है, अर वो मिल गई ना तो ले दूंगा मैं उल्टी। चंद्रपाल। नू ना करे तू। अरे नू भी नहीं करूं। अरे मेरा गाभरू बेटा घाट के में पड़्या, उसका नहीं देख्या कोन जांदा मेरे पे। भीतरला पाट पाट आवे चंद्रपाल, सोच के देख, जिसका बेटा घाट में पड़्या हो ना, उस आदमी नींद कोनी आवे। मेरे बारे में तो सोच, ये आंख देख गौर तै, मन्ने 10 दिन हो गए ढंग की नींद सोए, भूख कोन लागदी मन्ने। भाई, तन्ने के बेरा? इस बात का बेरा था, अक गां बेचे पाछे नू हो जाएगा, कोई बात कोनी, तू हिम्मत रख। चंद्रपाल, क्यां की हिम्मत राखूं रे मैं, के हिम्मत राख लूं रे, मेरी तो हिम्मत तोड़ दी चंद्रपाल, तन्ने एक बार भी कोनी सोची रे। मन्ने के बेरा था नू होगा, ना मैं क्यां ने बिकवाऊं था। रह जा तेरे घर नहीं यार। कोई बात कोनी पवन, माड़ा मन ना करे, अर मैं करके बात, अर वो मिल गई ना, तो उल्टी ले दूंगा तो। चंद्रपाल, मेरी गां मन्ने मिला, मेरी मन्ने, मेरा मिलेगी। तू तो मन तोड़ रहा है मेरा। कोई बात कोनी। चंद्रपाल, मेरी गां दे भाई रे। अरे ले दूंगा भाई, ले दूंगा। नू ना करे तू। आजा, चल, घर ने चल, मत ना आजा, आजा। तमन्ना। हाँ माँ। क्या कर रही थी बेटा? किमे ना, बस बर्तन धरे हैं। मैं नू कहूं थी, राहुल का किमे सा आराम लागे सै के? किसा आराम लागे था माँ, अन्न का एक दाना भी ना गया है। बेटी, मैं तन्ने समझाया करती, या गऊ की जाई है, के लेती तेरा? अपणे घर में शुभ थी वा, अर इब देख ले के हो रहा है, तन्ने भी बेरा इस बात का। हाँ माँ, इब तो मेरे भी समझ में आ रही है, पर इस चीज का समाधान के है, नू बता। इब तो बेटी तन्ने गलती कर दी, इसका कोई समाधान कोनी। ठीक, इब तो मालिक जाणे, बस इसका ही ऊपर आस है मेरी तो, और तन्ने तो मैं के कह सकूं। फिर भी माँ, अगर आप गां ले आवांगे तो सही हो जाएगा सब किमे। हाँ, गां लिया, फिर वा देई गां थी अपनी। मैं तो जब तै देखती आई इस घर में, आगे तै आगे पीढ़ी चालती आवै थी इनकी, अर इब या तन्ने ही खत्म कर दी। माँ, मैं तो अच्छा खातर करी थी, मन्ने के बेरा इतना बुरा हो जाएगा। और जे नू बेरा होता तो बता क्यां तै देती मैं। मैं के नू चाहूँ हूँ कि घर में आदमी बीमार होवे या कुछ बुरा होवे। बेटी, समझाई तो तू बहुत थी मन्ने, फिर तेरी तो अकल में बेरा कोनी के भूसा भर रहा है। किसे की बात सुनी तन्ने घर में? कोनी सुनी माँ, मैं मेरी गलती मानू हूँ। पर बेटा क्यूकर ठीक होगा? यो तो मैं भी ना जाणू कि क्यूकर ठीक होगा। फेर एक बात सुन ले, जब मेरे बेटे के किमे हो गया ना तमन्ना, मैं तन्ने कदे माफ नहीं करूंगी, जिंदगी में कदे तेरी शक्ल नहीं देखूंगी मैं। या बात सोच लिए तू। माँ, तो नू क्यों किमे होगा? किमे ना हो, क्यों बोलण लाग रही है तू नू? तमन्ना, मेरी आत्मा रो है, मैं कहूँ ना तो के बात सै, जाम राख्या मन्ने वो पेट पाड़ के, और एक ए बेटा मेरे वो। बेरा है माँ मन्ने। जाओ, बैठ जाओ थारे बेटा कने। ठीक सै। और कोशिश करियो, जब पाणी की घूंट घाट पी ले तो प्याण की। मैं तो माँ सूं, न्यू सोचूं इब खड़्या हो जा मेरा बेटा, इब चाल पड़े मेरी आंख्यां के आगे। मैं के उसका बुरा चाहूं? ठीक सै। ठीक सै, ले संभालूं हूँ मैं। बाबू, के हो गया? ना बेटी, के होता, होना था वो तो हो गया। के हो गया? क्यां तै इसी इसी बात करे है? और लाडो, के करूँ, तू बता। या बात तो बाबू तू ठीक है, भाई की हालत तो मेरे तै कती ना देखी जाती। बेटी, तन्ने तो मेरे तै कह दी, अर मन हल्का कर लिया। मैं पापी किसने कह दूं, किसके आगे जाके रोऊं? बाबू, तू नू मन छोटा मत ना करे, अर म्हारे आगे कह अपना दुख। राहुल का कुछ कोनी होवे, जल्दी ए ठीक हो जाओगा। बेटी, ठीक तो जिद हो जाएगा मैं, ना कोई बीमारी पाओगी। दूसरी बात, दूध की घूंट भी कोनी, इतना बेबस हो रहा हूँ। और मेरा बेटा मेरे मुंह कानी देखा है, और दिन बर दिन बर घटदा जा है। बाबू, तू रोवे मत ना। वाह बेटी वाह, न्यू कहे बाबू रोवे ना, बेटा बैठा बैठा खाट में सुकड़न लाग रहा है, और बाबू रो भी नहीं। बाबू, यो दुख तो इब सबके है, म्हारे तै के उसकी वे हालत देखी जावे है, और भाभी ने भी कै दिन हो गए रोटी खाए। एक बात बताऊं बेटी तन्ने, बाप खातर सब तै बड़ा दुख के हो है? बेरा इस बात का? तन्ने कोनी बेरा, मैं बताऊंगा। बाप खातर सब तै बड़ा दुख हो है, अक बाप के कंधे पे बेटे की अर्थी। अर भगवान, हाथ जोड़ूं तेरे आगे, यो दिन देखण तै पहले मन्ने ठा लिए। बाबू, तू नू क्यां तै बोले है? अरे भाई, के कुछ हो गया भाई के? खामखाई अपने मुंह तै इसी बात कहण लाग रहा तू। बेटी, मन्ने शीशा मुंह दिख्या रे न्यू दिखा है। जिस दिन तै गऊ माता घर तै लिकड़ी है, इस घर के ओळे लाग गए। अर इब ओळे लाणिया कोई सै कोनी। हंसते हंसते सारे न्यू चले जावांगे, ज्यूकर मेरी गऊ माता गई है। हे गऊ माता, हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरे बालकां में मेरे पे कोई गलती हुई हो तो माफ कर दे। अर झोली पसार के तेरे मैं बेटा मांगू, मेरा बेटा दे दे। बाबू मत रोवे। अरे या तो भाभी ने बहुत बड़ी गलती कर दी म्हारी गां बेच के, जब पाछे भाई ठीक ए ना होके देता। बेटी। बाबू, बस कर इब। सुनो के, देखियो एक बार, राहुल बोलता ए कोनी। हैं? खड़े हो ल्यो। आ जाओ, देखियो, ऊपर पड़्या बेसुध सा। राहुल, राहुल। माँ, सोता होगा भाई। राहुल। हाँ। न्यू के सोवे था। सैनी, राहुल के कान तो सीळे हो रहे हैं। कान के स्याणा, हाथ भी सीळे हो रहे हैं किमे। बाबू, ठा दे। तो बुखार चढ़ रहा था बाबू। इब के हो गया इतनी जल्दी? बाबू। बुखार ले आऊंगी बाबू दूसरा। मुंह क्यों ढका है? क्या हो गया? सैनी। के हो गया बाबू? बाबू, ये बेटी। है, सोचा होती वो हो गया। मैं के बोलण लाग रहे हो? सुना है के? बाबू। सुना है के? कौन बोल रही हो? सुना है के? बेटी कोनी। बोलिए। मेरी बात सुनो। मेरी लाडो कोनी सुणे तारीफ। माँ, बात सुन ना माँ। सुनेगी। बाबू, तेरी सुनेगा। तू उठा, उठेगा भाई। ले बेटा, ये तो माँ की देख रेख में इसका जी भी तो। कोनी सुणे बेटी, यो किसे की कोनी सुणे। माँ, कितने ना हुए माँ, डॉक्टर ने कहा। मन्ने माँ मत कह तू इस जबान ते, मैंने कह दी थी तेरे ते, जब मेरे बेटे को कुछ हो गया ना, मैं तेरी शक्ल भी नहीं देखना चाहती। माँ। स्याणी, इस बहू ने कह दे, तेरे घर चली जा भाई, मन्ने कोनी जरूरत। या ए खा गई म्हारे भाई ने। मेरे बेटे का हाथ भी नहीं लगाओ, कोई जरूरत कोनी इसका हाथ लगाने की तन्ने। माँ, गलती मेरी थी, तो सजा इनने क्यों मिली? तेरी गलती की सजा हमने सारा ने मिली, इसने कोनी। इब के आड़े रो के दिखावे है? पहला तो मेरे भाई ने खा गई, इब आड़े ढोंग करके दिखावे के मारते? नू ना बोले सविता। तेरी वजह ते मरया वो, ना तो कोनी मरता। एक तो मेरा भाई था और उसे ना खा गई। इब आड़े तेरा रहने का कोई हक कोनी, लिकड़ जा उरे ते। के बोलण लाग रही है तू? और मेरे भाई की छाती पे ना तेरी चूड़ी तो कती भी नहीं फूटे। खड़ी हो ले उरे ते, चल, खड़ी हो ले। सविता, यो हक मत छीनना मेरे से। मैं मानू मेरी। तेरा नहीं बड़ कोई हक ना है। माँ, इसने काढ दे। इतने या इस घर में रहोगी ना, इतने मेरे भाई का दाग नहीं आओगा। मैं मानू माँ, मेरे से गलती हुई है, पर यो हक मत छीने मेरे से। आके कौन सा हक छोड़ दिया तने? न्यू बता दे मने। और सही कहा होया, मेरे बेटे की छाती पे ना तेरी चूड़ी कोनी फोड़न दूं मैं। क्यों माँ, क्यों? क्यों? एक तो उसने खा गई तू, पूछे न्यारी है। और जा इसका बैग ठा के ल्या, मैं इसने देखना भी नहीं चाहूँ मेरे घर में। मैं ना जाऊँ माँ। तू ना जावे? क्यों ना जावे? किसका सहारा रहेगी? सब किमे तो खा गई म्हारा। मैं उसकी यादां के सहारे ले लूंगी माँ। पकड़ यो बैग। मैं ना जाऊँ, मैं ना। सविता, बेटी, बाहर माणस कट्ठे हो रहे हैं और इब ना बोलो किमे भी। इस छोरे की माटी संग वा लेण दो, दाग आ लेण दो, ना रोला करो घर में, थारा आगे हाथ जोड़ू मैं। मेरी बात सुन लो, हाथ तो मैं जोड़ू थारा आगे। मेरे बेटे की माटी जिदे संगवाई जागी, जिदे या इस घर ते लिकड़ेगी। स्याणी, के बोलण लाग रही है? गाम पूरा जुड़ रहा है, क्यों तमाशा बनाण लाग रहे हो? अपने गैल भगवान ने पहले ही माड़ी कर राखी है। अरे वो तमाशा ना बनाओ। ये सारी माड़ी है ना, इसके कारण हो रही है, ठीक सै। और जब या इस घर में रहेगी तो फिर मैं लिकड़ जा। लिकड़ ले उरे, चल। थारा बैग। और ये माँ, कोई मामू कोनी अड़े। हे भगवान, इसा घर पे होगा। अगर जिस घर में न्यू रहे, बेटे की लाश पड़ी है। नू ना करो, जो थम भी नू करोगा, तो वो छोरी का के होगा? यानी मैं पागल हो लिया, मन्ने कोनी बेरा के होगा, के नहीं होगा, मेरा दिमाग काम कोनी करता। मेरे खुद समझ में कोनी आती, मैं करूँ तो करूँ के? हम दोनों माँ बेटी भी थार कानी देखां हां, म्हारे के लाग रही कोनी है। बेरा कोनी किसके लाग रही, किसके नहीं लाग रही जानी। हो लिया इब तो जो होना था, इब रोए तो कोई फायदा कोनी। चलो माणसां में बैठ जाओ, के करां इब? बस। यो काम तो करना ही पड़ेगा, इसके खातर भी हिम्मत तो राखनी पड़ेगी। स्याणी, कितना हंसता खेलता परिवार था, फिर भी समझ में कोनी आंदी ना। इस बहू का हमने के कसूर करया था? इसा लागे जणू या बहू म्हारा काल थी, नाश करण खातर आई थी। काल ए थी या, सब किमे खत्म कर दिया इसने तो।